वासुदेव। सेवा सां हिकिड़ी ॾाढी सुंदर घटना मूंखे यादि आई। ये कथा सुदामा भैया बि ॿुधाई आहे रायपुर में, उन्हनि जे द्वारा असांखे ख़बर पई। कथा ॾाढी सुंदर, ॾाढी ध्यान सां ॿुधजो भाई। हिकिड़ो महात्मा हुयो, उहो बार बार पंहिंजे सत्संग में गदगद थी करे चवंदो, भाई असांजा हज़ारे सेवक आहिनि, हज़ारे सेवक आहिनि। ॾाढो ख़ुशि थींदो, पंहिंजो सभु ॾिसी करे, भाई हज़ारे सेवक आहिनि, सेवादारी सेवा करे रहिया आहिनि, ख़ूब ख़ुशि थींदो। हिकु ॾींहुं ॿियो महात्मा आया उन्हनि जे दर ते। उन्हनि चयो, बाबा तव्हांखे ॾिठो आहे, मां हर बार तव्हां सेवादारनि जे लाइ चवंदा आहियो कि असां वटि हज़ारे सेवक आहिनि, हज़ारे सेवक आहिनि। तव्हांखे ख़बर बि आहे हिन मां सचो केरु आहे ऐं कचो केरु आहे? मतिलबु तव्हांखे लॻंदो आहे भाई हज़ारे जेके गिनतीअ में वेठा आहिनि, संख्या में वेठा आहिनि, उहे सभु तव्हांजा प्रेमी आहिनि, तव्हां सां प्यार था कनि। अरे कई ॼणा दिखावो बि कंदा तो। महात्मा चयो, ईअं छो थो चए भाई? चई परीक्षा कयो, तव्हांखे ख़बर पवंदी। तूं ई कर भाई परीक्षा। चई ठीकु आहे, सुभाणे हिकिड़ी परीक्षा था कयूं, पोइ ख़बर पवंदी केरु सचो आहे केरु कचो आहे। चओ राम, ठीकु आहे। ॿियो ॾींहुं थियो, जेका ॿिया महात्मा हुया, संत आयल हुया, उन्हनि पहिरें वारे संत खे लिकाए छॾियो कमरे में, ऐं ॿाहिरि संगत वटि आया, सेवादारनि वटि आया त हज़ारे वेठा हुया, जीअं तव्हां सभु वेठा आहियो। अची चवण लॻा, भाई जेके तव्हांजा गुरु जी आहिनि, जंहिंजी तव्हां भक्ति कंदा आहियो, जंहिंजे शरण आहियो, हा हा, उन्हनि खे हिकिड़ी तकलीफ़ थी वई आहे, हिकिड़ी बीमारी, हिकिड़ो रोग पकड़े वरितो अथई। सभु चिंता में अची विया। छा थियो भाई? चयूं भाई उन्हनि खे हिकिड़ी ॾाढी ख़तरनाक बीमारी अची पई आहे। हकीमनि वैदनि जो चवणु आहे कि प्राण बचणु मुश्किल आहिनि, पर अगरि कोई इन्हनि जे लाइ खून ॾे त पोइ प्राण बची सघंदा आहिनि। खून कीअं ॾियणो आहे भाई? चयूं हृदय मां इंजेक्शन हणी करे हुन खां खून कढंदासीं। चओ राम। पोइ जेको ॾींदो संतनि जा प्राण बची वेंदा, पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो ध्यान सां, थी थो सघे उन जा प्राण हली वञनि। चओ हरे राम। थी थो सघे उन जा प्राण हली वञनि भाई, ऐं ईअं बि थी थो सघे कि बची बि वञे, कोई तकलीफ़ न थिए। हाणे ॿुधायो केरु खून ॾींदो? हज़ारे माण्हू वेठा, सभु ॻाल्हाइण लॻा, वीचार करण लॻा, चुप थी विया हिकदमि कि बाप रे, त ॾाढी समस्या जी ॻाल्हि आहे। केरु ॾींदो? केरु ॾींदो? केरु ॾींदो? हिकिड़ो प्यारो उथियो। चओ हरे राम। हिकिड़ो प्यारो उथियो, चई साईं तव्हां मुंहिंजो खून कढो, मुंहिंजे संतनि जा प्राण बचायो। चई प्यारा थोरो वीचार कर, थी थो सघे कि भाई तूं खून ॾे त तुंहिंजा प्राण निकिरी वञनि, तुंहिंजी मृत्यु थी वञे। चई उहो त ठीकु आहे, पर तव्हां चओ था न बची बि सघां थो, उहो बि त चांस आहे न भाई, 50-50 उहो बि चांस आहे। चई हा, हीअं बि थी थो सघे तूं बची बि वञे, पर हीअं बि थी थो सघे तुंहिंजा प्राण हली वञनि। चई ठीकु आहे, खून कढो। अंदरि वठी विया, हुनखे विहारियऊं। 10 मिंट खां पोइ ॿाहिरि आया त हुन संत जे हथ में खून हुयो। संगत पुछियो, सेवादारनि पुछियो, साईं छा थियो? ऑपरेशन सक्सेसफुल थियो? चयूं भाई थोरो सो अञा खून खपंदो। संतनि खे खून त मिलियो आहे, पर थोरो अञा खून खपंदो, ऐं हिकिड़ी दुर्घटना थी वई आहे, जंहिं खून ॾिनो उहो गुज़ारे वियो। चओ हरे राम। जंहिं खून ॾिनो उहो गुज़ारे वियो आहे। हाणे ॿुधायो ॿियो कोई बचियो आहे जेको खून ॾियण जे लाइ तयारु थिए? हाणे त सभु उथी भॼिया, सभु उथी भॼिया। छो जो ॾिसी वरितऊं भाई साम्हूं वारो गुज़ारे वियो। तुरंत उथी डुक पातऊं, कोई न बीठो, एॾी भीड़ मची वई। हिकिड़ी माता डुकंदी आई, चई छाजी भीड़ आहे, छा थियो आहे? चई ॾिस न, असांजे संतनि खे कोई तकलीफ़ थी वई आहे, चवनि था कोई खून ॾींदो, हृदय मां कढंदा, पोइ प्राण बचंदा, पर साम्हूं वारे जा प्राण न बचंदे। ॾिस हिकिड़ो माण्हू गुज़ारे वियो अथई। हू माता डुकंदी आई, चई साईं मुंहिंजो खून कढो। चई मां हिन महिल हिकिड़ो माण्हू गुज़ारे वियो। चई ठीकु आहे न, पोइ छा आहे, मुंहिंजे सतगुरुअ जे प्राणनि जे लाइ त मुंहिंजी 100 बार जान कुर्बान आहे, मुंहिंजो खून तव्हां कढो, कढी वठो। चई हल तूं बि अंदरि वठी विया। 10-15 मिंट खां पोइ संत बि, उहे सतगुरु बि ॿाहिरि आया, उन्हनि जा उहे ॿई सेवक बि ॿाहिरि आया। चओ हरे राम। सभु हैरान थिया। हज़ारे जेके शिष्य बीठा, चयूं हे त गुज़ारे वियो। चयूं न भाई, उहो त सभु लीला हुई संतनि जी। संत हैरान थिया कि हज़ारनि मां केवल हे ॿ ॼणा तयार थिया, बाक़ी सभु ॿॾी विया, केवल 2, यानी हज़ारनि में मुंहिंजा केवल 2 शिष्य आहिनि। तो पहिरें वारे महात्मा चयो, न साईं, ये 2 भी कोन्हेव, ये भी 1.5 अथव। चओ हरे राम।
कमाल तो करे यार बहन हिकड़ी स्त्री आ उनके अधु तो गिणे छा चईंदा न उहा स्त्री ही पूरी तो हे जेको नौजवान आयो आहे न छोकरो इहो अधु तो चओ हरे राम संतन की गाल समझ में ना आई भाई हे केड़ी लीला है तॾहिं उन समझायो चई हे जेको भाई आयो तव्हांजो सेवक इन त वरी भी उम्मीद रखी न कि मुंहिंजा प्राण बची भी सघनि था भाई 50-50 चांस आहे पर हिन माता त अखियुनि सां ॾिठो कि हिकिड़ो माण्हू गुज़ारे वियो आहे कोई गारंटी न आहे प्राण न ई बचंदा पर पोइ बि साम्हूं आई तव्हांजे लाइ चओ हरे राम पोइ बि साम्हूं आई त इहा पूरी आहे हिन जी बि श्रद्धा आहे पर अञा अधूरो आहे हे बाक़ी सभु त गिनतीअ जा आहिनि चओ हरे राम चओ जय श्री कृष्ण अहिड़ी बि परीक्षाऊं थियूं भाई चओ राम त जंहिंजी असां शरण आहियूं प्रभु परमात्मा भगवान राधा कृष्ण या जहिड़े बि प्रभु में तव्हांजी श्रद्धा आहे उन्हनि जे लाइ पूर्ण समर्पण हुजे भाई चओ हरे राम सरेंडर हुजे श्री कृष्ण गोविंद नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर